ख्वपया दकलय् महत्त्वपूर्ण सांस्कृतिक सम्पदा बिस्का जात्रा जूगु दु। वंगु चैत 27 गते सुथय् कैलद्यःया पुजा यानाः ख्वपया ऐतिहासिक लिसें सांस्कृतिक महत्त्वं जाःगु बिस्का जात्रा सुरु जूगु खः। थाइसनोया प्यन्हु न्ह्यवंनिसें सुरु जुयाः वैशाख 5 गते थुगु जात्रा क्वचाय्केगु चलन दु। जात्रा च्याचा व गुन्हु तक झःझः धाय्क हनी। न्हापांगु दिं भैलद्यः व भद्रकालीया पुजा यानाः न्हिनय् रथ साली। सिँया प्यागोडा शैलीं दय्कातःगु भैलद्यःया स्वतःजाःया खतय् भैलद्यःयात बिज्याकीसा धःमाय् बेताःयात बिज्याकाः न्यातपौ देगः लागां थःन्हय् व क्वन्हय् लागाय् द्यःखः साली। द्यःखः गःहिति थ्यंकाः न्हापांगु दिंया जात्रा क्वचाय्केगु चलन दु। बिस्का जात्राया मू आकर्षण कथं कयातःगु यःसिं थनेगु जात्रा दँय्दसं चैत मसान्त खुन्हु जुइगु खः। तर थुगुसी चैतया लिपांगु दिं मसान्त खुन्हु ख्वपया यःसिं ख्यलय् ल्हाः दुगु यःसिं थने मफुगुलिं खाइसःन्हु खुन्हु वैशाख 1 गते थनाः हलिं पताः ब्वय्कूगु खःसा वयां लिपा व हे खुन्हु न्हिनय् यःसिं क्वथंगु खः। बिस्का जात्राया झ्वलय् ख्वपया हे कुमाः त्वालय् ल्हाः मदुगु यःसिं थनेगु नं चलन दु। थुगु हे ल्हाः मदुगु यःसिं क्वथलाः वैशाख 5 गते ख्वपया बिस्का जात्रा क्वचाःगु खः।